बाखंया नां दु नाग व ज्यापु। बाखं मुंम्ह करुणाकर वैद्य। बाखं थुकथं न्ह्याइ। छगू समय छम्ह ज्यापु दाजुया न्वः छपु ब्वहलय् पाछायाः न्हिच्छिं बुँज्या यानाः सरासर छेँपाखे वये धकाः वयाच्वंबलय् लँय् छगू अद्भुतगु दृश्य खन। छम्ह नागं ब्यां छम्ह नुनत सनाच्वन। ब्यां धाःसा साप हे तःधिकःम्ह जूगुलिं नुन थाकुयाः अथें म्हुतुप्वालय् बच्छि जक दुहां वनाच्वन। ज्यापु दाजुं दृश्य खनाः ओहो, ब्यांया ज्यान वनिन, थ्व ब्यांया प्राण बचय् यानाबी माल धकाः मतिइ तयाः मग्यासे वनाः थःम्हं पाछायाः वयाच्वंगु न्वलं नागयात काचाक्क तुयाः साप हे तापाक्क ह्वतय् यानाः वांछ्वयाबिल। अथे याःबलय् वइ म्हुतुइ लानाच्वंम्ह ब्यां त्वःफित। ब्यांया थःगु ज्यान बचय् जुयाः माःथाय् वन। थुकी नागया थःगु नसायात अथे बिस्के छ्वयाब्यूगुलिं ज्यापु खनाः तसकं तं पिकयाः थुइत ज्यानय् कयाबी धकाः ईखयानाः तसकं ब्वाँय् ब्वाँय् वयाः ज्यापुयात स्यानाबी धकाः लिलाकः वल। का, छ ज्यापुयात जिं स्यानाबी, छु धया धकाः नागं न्यन। ओहो, बिन्ति, जि सु छकू छेँय् यंके मानि, उकिं आः हे नये धाये मते, बरु छेँय् वनाः मांयाके बिदा कयाः वये धकाः ज्यापुं धाल। पक्का थन हे वये खः ला छ? नागं न्यन। पक्का, पक्का थन हे वये जि, ज्यापुं कबुल यात। अथे सत्य करार ल्हाके धुंसेंलि ज्यापुयात कासा, फलाना खुन्हु थनिं च्यान्हु त्वाः छ थन हे वा धकाः ज्यापुयात त्वःता छ्वत। थ्व घटना जुइ धुंकाः ज्यापु अनं ज्यान बचय् यानाः सरासर थःगु छेँय् वनाच्वन। तर वं मांम्ह ख्वइ धकाः नुगः मछिंकी धकाः मांम्हेसित मकं। तर न्ह्याबलें भुगुलुं भुगुलुं जक च्वनाच्वनीगु, नयेत्वनेगु नं बांलाक मयाः। छु जुल बाबु, छं म्ह सुक मदुके छ्व, न्ह्याबलें भुगुलुं भुगुलुं जक च्वनाच्वनीगु धकाः मांम्हं न्यन। छुं मजू मां, अथें च्वनाच्वनागु धकाः जक लिसः बियु। वइ पासापिन्सं नं बराबर वइत कुतुकुलाः न्यन। अले छन्हु वं पासापिन्त धाल, खः, जिं मांयात नं कनेज्यूगु खँ मखु, नागयात जिं च्यान्हु दय्काः वये धकाः सत्य बाचा ल्हानाः वयाच्वनागु दु धकाः जूगु वृत्तान्त खँ पासापिन्त कन। वइगु खँ न्यनाः पासापिन्सं थ्व विषयय् अनेक बिचाः यानाः छगू उपाय कन। का, आमथे च्वनाच्वना मजिल आः छ। छ गरुड द्यःथाय् वनाः खुब सेवा तःल्यना च्वँ धकाः सल्लाह बिल। पासापिन्सं धाःथें ज्यापु दाजु न्हिं न्हिं गरुड द्यःथाय् वनाः लः छायाः प्रार्थना यानाच्वन। छन्हुया दिनय् गरुड देवता खुसि जुयाः धाल, अहो, जितः न्हिथं प्रार्थना याः वःम्ह सु थ्व धकाः न्यन। हे मानव, छाय्, छं छु जुल? न्हिथं जितः प्रार्थना याः वयाच्वन। खः प्रभु, जितः च्यान्हु त्वाः नागं नये धाःगु दु, जिं नकीगु खः धकाः सत्य वचन ल्हाना वयाच्वन। उकिं ज्यूसा जिगु प्राण रक्षा यानाबिज्याहुँ धकाः ज्यापुं पुकार यात। वइगु पुकार न्यनाः गरुडं खँ स्यन। का, छं वं धाःगु दिनय् नकेत हुँ। व नाग ध्वंप्वाः दुने च्वनाच्वनी, छ दुने वने मते। छ नयेमाःम्हया पिने वयाः नवा धकाः वइत धयाछ्व धकाः स्यन। धात्थें च्यान्हु दुखुन्हु ज्यापु दाजु मग्यासे सरासर व नाग च्वनीगु ध्वंप्वाः न्ह्यःनेसं तापाक्क च्वनाः, का, जि वये धुन धकाः नागयात सःताः धाल। का, ज्यू, दुने हे दुहां वा धकाः नागं धाल। जि ला दुहां वये मखु, बरु छ नयेमाःम्ह धकाः पिने वयाः नवा धकाः ज्यापुं लिसः बिल। नागया मतिइ मजिल, थ्वयात पिने वनाः हे नये, मखुसा हानं बिस्युं वनी धकाः नयेत पिहां जक वये लात। गनं गनं गरुड छम्ह थ्यंकः वयाः नागयात तुरन्त हे दायाः त्वाथं तुयाः यंकल। ज्यापुया थ्व घटना खनाः थःगु ज्यान रक्षा जूगु खनाः खुसि जुयाः हाचाहाचां छेँय् लिहां वन। उलिंचे बाखं थुलिं।